का करतल हो दिन भर घर में गरमी ना कि लागत चे तो लाइनिया नहीं के त कम से कम बहरिया बैठी दिन भर घर में कोची आइल रहेलु कतना मैदा दिले बतियावेलु पूछो ना वो मोबाइल तन चार्ज में लगावत रहनी है ना तो फिर लाइने कट गइल ससुरा में तनी काम धाम पे ज्यादा ध्यान देहल जाला फोन पर तनी कम ध्यान देहल जाला भाई वो का लूट सउट तक सिखैले बा उ बता ठीक है कहते दीदी हलन तन दीदी का दहिया जमैले हो उहे बतावे वाला रहनी हम 4 बजे भोर में ओकरा के बढ़िया से उदले रही रतिया का जोरा ना जंगल में देखनी एकदम सकस जमल बा ना अरे हां हो अरे के जन कवन टोना हार देले वैसा हाथा ना घी निकलत रहल नतिया हतनी घी अब निकलत हमनी के रोजी रोटी बहुत अब स्लो सही चल जाटे जैसे ना चलत रहे पहले हमनी के कितना कमात रह जा ओई दही बेच के अब बुझाता कि कुछ नजरे लगा दे का करबू पहले हां ओए ना कनी ढेर नजर लाग गइल बाटे या देखो हो भइसे बड़ी घिबा रहे आई भैंसिया के टोकले हैसन मैं पहु 42 साल बगलिया में का ओने के टोकले हैसन सब ओकर थाने पर लगइले रहनी सर जाना तो दूसरा कोई के देख के दूसर कोई कातना जरत आटे आज का अपने घरे बकरी बोले बैसन त आंख लागेला कि भैंस हमनी के चरचर को बैसन एलिए चरचर को बैस ओतना जांगर ना लागत आटे चरचर को यही तरह बैसन हमनी के को घंटा सुते नहीं जा 2 घंटा सुते नहीं जा खाली रात भर भैंसिए के पूरा काम आदमी तिले धुआं कर तिले हई कर तिले खाना द तिले पानी द आता ना सेतिया में बैठे भैंस पोसल पशुहारा आहार किने नहीं जामनी के कितना काल 2000 रुपया लागल नो ओकरी के खियावे खातिर अरे उहे ना हम कहनी हो दूसर कोई का जानता दूसर कोई त जानता कि बड़ा इंकर भैंसिया दिन पर दिन मोटाई जाती है बड़ा इंकर भैंसिया दूध देती है आ दीदी एगो बात कही हो जब ना रोज रोज के मोहररू आवेले लोटो वाले के कहले कि काल दे पैसा आज दे पैसा आज सुबह आई रहलसिया लेकिन कुछ लेके नहीं रहलसिया तो हम आले पूछल कहले दीदी कहां बोलत हमको नहीं गले भैंसिया के लेना चलावे अब पता ना फिर आई कि का आपे से ना मांगले उ जाना तड़ू तम जानते बड़ू गांव घर के अब आदमी लाजे भसुर बोलस ना सब आदे उ का जन का हटे ना एगो खिसावा तो उहे हाल हो गइल बा हमनी के लाजन कुछ बोलते नहीं कि रोज रोज लोटा कटोरी लेके दौड़त रहत ताड़ी जा हां त ना बोलल जी तब मने बिना पैसा के केहू से के में दे दी का दही आ उनकरा के चाहेला ऊपर से कली साली वाला हमके दही चाहिए अच्छा दवा छोड़ा अपन काम धाम कर खाना ना खइलू कि नहीं अभी अबे आपे के ताकत रहनी गनी के अरे पागल हो हम तनी से लेट खाई तो तू हूं लेट करबू का लेट करे के बाई करा में खाए पिए पर ध्यान दो ठीक ना न तो तार माई का कहियन ओ दिन धराइल बाटे कार्तिक में आ जाइबू आ तार माई बाबू ये ना कहियन के ससुरा में खाए पिए के दुख रहल हटे आता ना तारे के आदमी मम्मी जनत नहीं है कि दैया करे से नहीं ह दैया मरे से ना त मोटा देखो कैसे न कोई के देह रहला ससुरा में आदमी जाना तनी से ना फूल फल के जइया ना त आदमी कहे करे के तना खाता उतना नहीं स तो जाते हैं खूबे दवाई खा ले तनी हमनी के बदनामी कराई ह ना दीदी ऐसा कोनो बात नहीं के जाते हम तारा खा ले तनी तार नैयर हम चैलेंज क के लिया के आइल बनी कि हमरा घर में कोई जाला त मोटा जाला गल फुला होके आवेला तार माई कहत कटवाली का और वो कहत आई गजब करत लू खा पिय तनी खाए पिए पर ध्यान दर खइबू पियबू त काहे न मोटाइबू कहां जाया ना से कह के हॉर्लिक्स मंगाइले बानी दूध में डाल के पियब डेली आइए भगवान जी हॉर्लिक्स खा बोर्नवीटा पिय और का काला चंपरास खा जौन मन करी तौन खा लेकिन मोटा जा देखो हमनी के घर द्वार बल्कि ऐसन बा ठीक ना लेकिन खाए पिए के कोनो ये दीदी पैसा रहता बे ना पैसा होता तो दहिया से तो दहिया अब तो कम होता टे महीना छोड़ा ना ई नून तेल के खाती बेचाता वो चाहता जनलू ना और ई कुल तो काहे हमनी के परवारी ना आवेला चल चल टेंशन मत जा खा हमर के तनी दुकर ले आवता जल्दी ले आवता ठीक बा दीदी जे रह लेके आवता हां ठीक बा अचार ले लियो देखो कितना गर्मी होता तुमको अच्छा नहीं लगता दिन में कितना खराब लगता वो कहीं कहां बिया सुतल बिया का हो तई के जो तनी कहां रहलू ए जे बैठ के बरबरातनी का करी दिखाई ना देलू तो बैठ के कहनी कुछ जन तनी सोई एगो खोसले रहनियो कहां ओए जो होत रहनी त मड़ैया में खोसले रहनी तू भल बाड़ू के मन टाटी पलानी में धइले बाड़ू जेवन हमरा रही ओई में न रखब के कर ईटा मॉल जाके जोई कि ओई में अरे कोनो डिब्बा हुआ में रखले रह तुम्हें मिली तारा के कहां गइलनी अच्छा गोरनिया बहरिया में घूमत नहीं तनी का करी दोपहरिया में सुना ना खाना उन्हें का बनल का बनल दाल चावल आ भुजिया बनैले बानी और समझ में नहीं खात कि का बने रोजे रोजे दाल भात खात खात मने उबिया गइल बा जी तो का करबू रोज वो खाई के बाद का रोज रोज नया खाई के एगो बात कही सुबह से हमारे वो मन में बात आवत आते बोला राहुल भैया जी बानी दादा में अरे हां बोला उनके घर में 3-4 गो भैंस लागत अड़ी स तो हमनी के माठा दही ना दे जा हमनी के त लागत रहे गैया जर्सी वाली त मार लोटा कमंडल लेके दीदी घरे जा दे दे तड़ी
जान नहीं खू ओई में के छटुआ यू नहीं दियो आपन लेके खा लियो बाल्टी बाल्टी ले हो जाई तो भूला जल आदमी दूसरा का करनी। हां ऐसे नहीं बाई जा टोला मालम जेबू ना जानत दूसरे के खा लियो से अपन ना दियो। हम तो दिन देखे खातिर थोड़ी अब हमार गाय बच्चा ना दे जरूर है। आज नती काल उनको जाइए आज नती काल बिस्कुट जरूर है। हम जात नहीं लोटा लेके जन्नी अब बड़ो के ना जाई ना हम छोटो के मांग के लिया तनी देखे जा हमरा के तो कहबो कोनो चीज कोन त जीते लोटा धइले बानी यही में एक लोटा मिल जाई ना तो दोनों जनी खा जा जिए जोड़ा जे तार एक लोटा दे त ऐसा मत कहीं जाते जाते इस टाइम जाते टाइम नहीं हम देखले नहीं कि कोनो चीज मांगे त कहली कहा बाजी अबे रहल अबे खत्म भइल पहले आई रहती ना त मिल गई रही। तो माने उनके घरे कुल चीज जरले रहेला काजी एकदम माने वही कथु कही का सुनी इनत कहीं की नाथ करी हम ऐसा टाइम जाई ऐसा जून पर जाई कि लेके कहतरी या मठनी बैठले रही तो के मालूम बा कब लेके बैठल रही तू हमके मालूम बाटे उ जब 1 घंटा अपनी घर में से बाहर ना निकलेली ना तो जान जा कि मठनी पर बैठ गई बड़ी दही लेके बा ना देले त हम ओकरे पीछे ना पड़ रहनी का जरूरत ओकरे घरे गइले जब ना सुनी आप यही जर रही हम मांग के लिए आवतनी। अच्छा ठीक बा जा देखो तनी आज मिल जाई नु त हम समझ लेम कि तू हमर गोतनीए हो। ठीक बा हम ले के आई। हां जा ए दीदी हां कतना निकली जी हुआ आज अब तो कटा मत हो अभी त मोहा स्टार्ट भइला तीन टोके लगलु ओकले नुना त दिए दीदी दे देखा पियाजिया लगा हई आलू अलग रखा त हई देखा बटोरी तारे के लेके बैठल रहे ले निकलना त हाथ में छोटा छोटा का बा सुनावे सन बस मलाई किने खातिर वही में मार डाल देला सन। अरे दूर दूर रखा हुआ ढेर लइका फेकल के अथु रखबू ना त आगे चल के दिक्कत होई तो को घर में सामान लेके कहां बैठे पूरा गाड़ी देत रहो दिना। हां ई तो बात बतले बाटे। हां अरे हे दीदी तनी तू बचा देब तनी वो कजर कोई दीदी ए दीदी के हां के निवानी जी आवा हो कनिया का करतनी आई जा बैठ मानथा में हाथ दे। अच्छा भैया जी लोग नहीं खिया का गोल में ये द्वारा पे भैंसे के लेना चलावे सानी गोते। अच्छा ए दीदी आपसे एगो काम रहला जी। का काम रहलो बोलो देने धर तक ना रुका मोह तक पानी पतर मठा दे देना तनी काम बाटे। अब के दीदी जाना त आज 1 किलो दूध हवे देले रहे काल के आ जा तो एगो तो आइबो कर मुंह उठैले तनो माना क देलु जा तो मुंह नीचे तक चल जी का करे के बा अब होले दीदी कैसे बोल नहीं ओके अपनी छोटकी के ढेर न तो बोलना सबका मुंह बाटे दीदी ना दीदी हम काहे के हम उनके मेहनत कर जाए से मन दे दे का लहबार लगाओ तनी रहो जानो ना ये मन मुंह पनाई खाला ये मुंह पानो खाला होइगे ना कयो बाहर निकल जेबू त कुल तार भुला जाई बुद्धि। हां भुलाई ठीक बनू ए का पनिया मानठा खाती हतनी कुकुर बिलार के खाए खाती तुम्हार हाला कइले बलू जाय द अपन दूसरा के खइबो करा मुंह उठा के बोलबो ए देखबू अपन दिन भुला गइलू का दिन तार भुला गइलू हम लाग के भैंस बचवे नहीं तभी आइबे ना करी का तोरे भी आइबे आखी में भैंस ए हम का करबो जाय द चुप रह अब सामान आदमी मानवा के लाबर लगावल ह ओइ दिन रोज रोज पर कौले बनी ना त ये पर वाला से रोज रोज बहकेला हमारे घर में गिलास लोटा लेके चली तरल तो ना खाता हम कहली निकल मानी घर दीदी न करबे दीदी के मारता नहीं रहुआ तो अपन दीदी के भेजे थको तभी तो दीदी का कोई पुरान करे लगल जे जी नहीं खेते तो बोल नहीं ना कि ना दे हम ना ये दे भाईजी नहीं खेते कल के ने घर जा रे गांव लुटे हुए हाल कइले बानी बड़ा माठा वाला भइल बानी तू घर से लोटा उठाए तो मेरी ना देख लू क्या जतवार हो कि मंगर हो का जी के मनो करी त तवार मंगरा बुध देख के आई हम के तवार के दिन केहू के ना देना हम भाई के कहन कोन ना चुप रह एगो हमर चीज आ नहीं ने कौन हितई जा कि मिठाई लेके ना जाता कौन के हमर ना सहेला उहे हाल आपको कइले बानी कि तवार मंगर ना सहेला हमनी के घर में मरीचो ना सहेला कुछ ना सहेला दे नहीं त बोली सब अब का लेबू अब बतावा कि हेतना जब उगटा पुरान कइए रहलू देले चुप ना रही कर लेलू अपन तू अच्छा ई बताई आप पहले काइल बानी कि हाउस सुर लड़ देता आइल बिया केहू पहले काइलो हम सब जानत नहीं हम देले बानी ना ते उन केहू नहीं खे देले का देले बानी रहुआ पूछ ले अपनी गोतनी से पूछ ला जा दो चुप रह जा चुप रह आपके केहू ऐसे ही बोली हम सब हम देख चुपचाप बाहर चल वो अपनी बताया देखो के अपनी दीदी का काका सह दड़ू मोय घर आते पाका के पूछ के दिक्कत है तना हाला करतो जब बताओ जे गांव घर सुनी त का कुल कही हो कि मान बाहर ऊपर से मंगाया झगड़ा करतो आज हम आपके घर का शिकायत ना कर ले रहे लेकिन जाके हम बाहर जरूर को केहू से कम चाहे ना लेकिन बुढ़ाऊ से जरूर कब जाना कुछ हम को लगा के अपना नहीं हर कब के को गोतनी मिलल ये साही न हमहू कहब बाड़ा तू ना गाय नियर मिलल बाड़ू जी अब जान न गइनी कि तन लोग माठा पापा ना औकात देखा देता लू जा आपके जवन दियाई नु जवन हम पड़ा पे त दूधो दी अरे लगला त कि पड़ा बच्चा दे का मने पड़ा के साड़ बना
के भागल। अच्छा ए दीदी ठीक कर नहीं ना देबे तो देखी त मैं ठीक कर लो हम ना बोल के दे दे कि माइया को ना रखी जा देते रहती त निक रहती ना दे तो का बाबा सब तनी से दूध बढ़ाई ई पी तका दही हमनी के। अरे शराब पी बटाई ना तवरी हेंगा हो ना शराब ई सांप नहीं या एकरा के पियावले पर ये के भी डस दही। देखनी मोय पहले के बात उठिल दला निकाल दे हलस जान तो तनी मैंने भइबे के लोसे काले कि आज के रोज रोज के आवत रहले ना ए दीदी तनी चल नहीं दे अब ना सुपदा अब ना आइला जो ठीक हो गई ना आइयो। अरे भोर आई नो इतने लगी हो काले तो का चीज छौ का तुझे बुझाते नहीं के तेलो के पिए त का हमारे तो बोलते कि रोज भोज बनता। भोज बनत नहीं खात का अरे मेरा तो नहीं हाथ दबा के चला जा जब न तब आ जाली मुंह उठावले हमारी घर ओ दादा काय हो खाटी जी। अरे अरे मरते कहिए देखिए ये थी बा ई थी बा ए जैसे लागत कि हम काटे दौड़तनी और ये हमारे घर है उनका जीभ ना घींच के फेंक देनी कि छपटा के परान निकल जाए। कैसा लागत तो ना हो बतिया आइली हम बोल के उल्टा सीधा कहतड़ी सब के भौ जाई जी आज तो मार खा के तो मन क देला जा ना कोनी आई रो करम आइयो अरे मानो उसी से दे दे खुशी से भगवान करे कि उनके पिल्लू पर जन उनके घर में उनकी माठा में केहू का खिया तो नहीं खिजी हम मना कोई नहीं है कि मत दीदी और जो मुठ मुही भी है जन उनका गोती नहीं है कहती है कि हमर पाड़ा ना पीका हमर पाड़ा पीता भैंसा होई न सान होई वो काहे ना होई नहीं हरो के पड़ा पिया दी ओजुए के मोटा जी हसन ठीक रहे हसन। अरे ओकर अपन नहर का नहीं के टेंशन जल्ला सुनो भाई बाप देखैले अरे हम पहाड़ी गाय ला दम तारा के खा के मोटा ना जी हमके बड़ के बकरी लिया दे नमस्कार प्रणाम वीडियो अच्छा लगी तो दिल से लाइक करो शेयर करो कमेंट करो और हमने अपन चैनल बटे केयर नैन कॉमेडी थी सब्सक्राइब न करो कि सब्सक्राइब जरूर करिए यही सबके साथ विदाई अगले वीडियो में फिर से मिला जाए और हाँ ऐसे सामाजिक पारिवारिक कॉमेडी वीडियो देखते रहिए केयर नैन।